राम राम सा। तो मैं आपने एक दीपावली री कहानी हुणाऊं, तो आप बड़े प्रेम हूं हुणजो। क्यों दीपावली आवण वाली है, तो आपने मैं कहानी जरूर हुणाऊं। तो कई है, दीपावली रे दिन में आपणे किण बातों रो ध्यान राखणो चाहिजे, दीपावली रे दिन में आप कई ध्यान राखो, कई ध्यान नी राखो, तो वो आपने मैं बताऊं इण वीडियो रे माध्यम से, तो आप जरूर हुणजो। तो कई है कि एक ब्राह्मणी ने एक ब्राह्मण होता, तो बे कई है एक ब्राह्मण ने ब्राह्मणी है जको बारे पेट में टाबर होता कोनी, टाबर होता कोनी, तो बे दोई जणे होता जको वे आपरे वांरे घरे जको लक्ष्मी जी री मूर्ति होती ने गणेश जी री मूर्ति होती, तो उण मूर्तियों री आपरे पूजा करता, जरूर आपरे हासे मन हूं पूजा करता। तो बा यूं करते करते वांरे पेट में संतान नी हुई, उण कारण है जको ब्राह्मणी है जको क्रोधित होण ढूकी। तो बा रियो बळे, कई भी काम करते रियो बळे। अन हमें उण सेवा करणी टाइम हुए न के ब्राह्मण के, ब्राह्मणी के लक्ष्मी जी के सेवा करो न दीपक लगायो के, तो के ब्राह्मण जी के थे लगाई दो के मारू तो को लगाई जाए, मैं तमारो काम करूं के, घड़ी के फू काढूं, घड़ी के झाड़ू पोछा करूं, घड़ी के खाणो बणाऊं, वा ब्राह्मणी केवे, तो ब्राह्मण ने कहे जो वो ब्राह्मण है जिको भाई लक्ष्मी जी री पूजा करे, लक्ष्मी जी री पूजा करे ब्राह्मण। दूजो दिन होयो न के भळे कह्यो के ब्राह्मण जी के भाई लक्ष्मी जी ने भोग लगाई दो के, तो के थे लगाई दो कनी के, क्यों मारे अन्न धन बीजी माया री बीजी कमी होती, पुत्र री कमी होती, तो वा लक्ष्मी जी माथे यूं बड़ी यूं नाराज हुई के भाई आपे लक्ष्मी जी री इतनी सेवा करो, इतना आपे पहला आपे भोजन लक्ष्मी जी ने करावो, पछे आपो भोजन करो ब्राह्मण देवता, तो ही आपने लक्ष्मी जी के कई दे कोनी के, जको के थे तो कर दो के। तो वो आपरे ब्राह्मण वा जान लक्ष्मी जी ने भोग लगाई दियो। तो एक दिन भळे वो खाणो बणावती ब्राह्मणी, खाणो बणावती न के भाई ब्राह्मण जी कह्यो के भाई गणेश जी री लक्ष्मी जी री पूजा कर दो के, पूजा पाठ कर दो के, भाई बामणी जी के। तो भाई वा ब्राह्मणी तो कह्यो के नहीं, थे ईज करो के, माऊ को। तो भाई आपस में यूं लड़ता, पूजा रे वास्ते लड़ता झगड़ता रेवे। एक दिन कई दिवाली रो दिन होतो, दीपावली रो दिन होतो, जको बे कई करियो, लक्ष्मी जी गणेश जी उठू निकल गया। के गणेश जी अठे तो रहणे में फायदो कई कोनी के, अठे तो के ब्राह्मण के मोड़ो बेगो आपने के भोजन देवे, आपो भूखो मरो के, जको के दूजी जगह जा हालो के, जको के कठे के बढ़िया खाणो जिमाई टेम माथे, जठे ईज के रेवो के। तो लक्ष्मी जी ने गणेश जी जको दीपावली रे सुबह बेगा निकल गया। तो वा गांव गांव फिरे, घर घर फिरे, तो धके बेया गया, बेया गया, धके गया न दो देरोण जेठोणी, तो उठे गया लक्ष्मी जी ने गणेश जी, देरोण जेठोणी दोई लड़ती देखी, उठे गया भाई तो लड़े धके, वे लड़ लड़ ने लड़े आपस में, बा के काम थू को करियो, बा के हलो थू करियो ने हलो मैं करियो ने, वे यो लड़ीजे लड़ीजे, बर्तन हैंग खलियोड़ा पड़िया, एक ही धोयोड़ो नी, फू पड़ियो है घरे में। तो वे उठू धके गया परा, के गणेश जी अठे तो के रहणे में साड़ो ही कई कोन के, यार तो के हैंग के हुगलाड़ो पड़ियो के। तो लक्ष्मी जी धके बुआ गया, बुआ गया, धके गया, सासू न बहू है जको लड़ीजे, सास बहू लड़ीजे जको वांरे घर गया, मारे पलिंडा रो पाणी नी, चूल्हे बादी नी। तो वे उठू ही धके बह गया के भाई अठे चूल्हे बादी नी, पलिंडा रो पाणी नी, तो आपने भोग कुण देई के। वा कर धके गया, धके गया, नणद भुजाई लड़े, नणद भुजाई लड़े ने आपस में लड़ लड़न लड़े। तो बठे जान देखे उनके मोरे ठीकरो रो ढिग लागोड़ो पड़ियो, हैंग खड़ियोड़ा ही खड़ियोड़ा पड़िया, अन फू पड़ियो हैंग, गयो रे धके पोटा पड़िया, अन वे तो लड़े, तो उठू ही धके बह गया, उठू धके बह गया, अन धके गया, अन के धणी लुगाई लड़े, धणी लुगाई लड़े, अन के आज के गणेश जी के हाची करी के आज तो हैंग लड़े ही लड़े के, किण घरे के भाई आप विराजमान हुआ के, तो भाई हाची करी तो के यो करो के भाई ज्यों है ज्यों ही है के, हालो के ब्राह्मण घर पाछा हालो, हालो के ब्राह्मण रे घर पाछा हालो के, बठे के केड़ी है तो के साफ सफाई तो है, मोड़ो बेगो के अपन जिमाई जणे सोको के, तो हालो के पाछा ब्राह्मण रे घरे, ब्राह्मण रे के आपे के मन के भरियोड़ो राखो तो आपो री सेवा घणी करी, आपे राजी राखो जण आपो ने घणी राजी राखी, तो हालो आपे पाछा ब्राह्मण रे घरे। तो पाछा बे ब्राह्मण रे घरे जान बा ब्राह्मणी रे आडो दियोड़ो तो बा माय उन दिन दिवाली रो दिन होतो जको आपरे फूटरा भोजन बणावती तो बड़ी खुशबू आई बढ़िया। बढ़िया खुशबू आई न के भाई लक्ष्मी जी रो मन डिग्यो के भाई बड़ी खुशबू आवे, के हालो गणेश जी अठे ही झालो आपां ने हेंग दिन के भूखा न तिरा फिर फिर परा आलिया के, कठी हकरो घर ही कोनी मिलियो आपां ने तो के, जको के अठे ही झालो के। तो जान आडो खड़बड़ायो न के ब्राह्मणी के थे कुण हो के? तो के म्हे गणेश जी लक्ष्मी जी हों। तो के अठे कऊं करो के, सुबह तो गया न हमें पाछा कियों आया के? तो के पाछा आया तो के थू आडो खोल के, जण के तने बतावां के। के नहीं के पहला के मैं कहूं के जकी म्हारी मन री पूरी करता हो तो आडो खोलूं के। तो के बोल के थारे मन री कई के पूरी करूं के। तो के म्हारे पालणे में पुत्र सहीजे, अन्न सहीजे, धन सहीजे, माया सहीजे, लाभ सहीजे, लक्ष्मी सहीजे, 100-100 हाथी हींडता, घुड़लों री बाड़। तो के भाई थे केवो जको ई दे देऊं ब्राह्मणी जी के आडो खोलो, मने विराजमान करो मांय। तो के भाई म्हारी मन री पूरी पक्की करो? के हों करूं। तो वा ब्राह्मणी आडो खोलियो, वादो करन आडो खोलियो न आप लक्ष्मी जी ने गणेश जी ने अच्छी तरह बढ़िया चौकी लगान बढ़िया बिस्तर बिछान बैठाण दिया के लो के बाजोट अलग अलग ढगड़ा दिया, बाजोट मेल परा न आप दोनों ने विराजमान कर दिया। अन बढ़िया हमारा पूजा पाठ करी अन आपरे भोजन बनायो बढ़िया दिवाली रो दिन। तो आपरे बढ़िया भोजन जिमायो लक्ष्मी जी ने अन भाई गणेश जी ने, अन बढ़िया दीपक जलाया, बहुत खुशियों मनाई। तो लक्ष्मी जी बड़ा प्रसन्न होया। तो उण ब्राह्मण ने भाई पुत्र होतो कोनी, पुत्र ही दे दियो पालणे में हींडतो। तो भाई उणरे घर में इतनी अन्न धन री कमी होती तो भाई माया घणी दीनी भाई लक्ष्मी जी। अन बाकी उणरे मन में होती जकी पूरा हेंग लक्ष्मी जी पूरी करी। तो वे आपरे खुशी खुशी सेवा करण ढूका लक्ष्मी जी री, ब्राह्मण अन ब्राह्मणी, तो बड़ा खुश होया, राजी होया। तो सा यो है कि दिवाली आवे उण पहला आपणे साफ सफाई जरूर करनी है। लक्ष्मी जी कई है, प्रेम रा भूखा है, साफ सफाई होई के जिण घरे लक्ष्मी जी विराजमान होई, अने जिण घरे साफ सफाई नी होई तो उठूं आपरे पाड़े हूँ लक्ष्मी जी जाता रेवे। तो आपणे दिवाली दिन पर कुणे खुणे कठे भी कोई कूड़ो कचरो पड़ियो रे तो आपणे जरूर आगो लेणो जरूरी है। जको आपां दिवाली दिन आपां दिया करों के तो उणे खुणे जठे आपरे भाई अंधारो नी राखणो, कोई लट्टू फ्यूज हुयोड़ो वे नी तो ही आपणे लट्टू चालू करणो सहीजे भाई। दूजो लान घाल दो, फ्यूज हुयोड़ो वे तो, कोई बंद घड़ी पड़ी रे तो उणमें सेल घाल दो, नी सेल घालो तो भाई दूजी लान मेल दो, पण बंद घड़ी कोम री कोनी करे, लक्ष्मी जी नाराज हो जावे। तो आप दिवाली रा लक्ष्मी जी ने प्रसन्न करो तो बढ़िया खूबसूरत पहला सजावट करो हकरी, अन प्रेम भाव, पहला बाहरलो कचरो साफ करो, पछे आपरो मन दिल रो कचरो साफ कर, पछे लक्ष्मी जी री पूजा करो, तो लक्ष्मी जी जरूर प्रसन्न वेला आपरी, अन आपरी मनोकामना जरूर पूरी करेला। तो सा लक्ष्मी जी री आ बात थाने केड़ी लागी, तो मने कमेंट करन बताईजो, अन लाइक करन शेयर करजो सा, अन राम राम सा।